सब संगी मन ला बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के मोर ब्लॉग म स्वागत हे संगी हो सब कोई के। अउ तुम्हर भाई ह सुबह सुबह आज फिर से जात हे धान लुए। अउ धान लुवाई म पूरा कनिहा टूट जात हे, धान लु लु के ना हालत खराब हो जात हे भाई। रोज के धान लुवाई लुवाई म ना हाथ पिरात हे त कनिहा त अउ कुछ। चलत हे धान लुवाई। तुमन के चालू वालू होए हे कि नहीं, कमेंट करके बतइहा, जेमन मोर वीडियो देखथा तेमन। अउ जात हन अभी फिलहाल मैं अउ मोर भाई करके जात हन। ए टूरा आघू म रेंगत जात हे अउ पीछे म मुंगेसर खाबो कहत हे संगी हो। कोन मेर ले जाना हे? अउ एती जात हे भाई, दे मेर ले, रास्ता दे मेर ले। अउ पापा शुरू ले चल दे हे संगी हो। अउ एती रास्ता के बहुत अभी दिक्कत चलत हे। एती सेमी वेमी बोआ हे, तीर ले जात हन पूरा। जाए देवा, सांप वाप मत निकले एको ठन। कांदा ल धर डारबो तेकर ले। अइसने रोंधना ले कूद काद के हमन ला जाय ल परथे फिलहाल खेती। अरे एती तो पानी भरे यार खेत में यार। तो संगी हो जैसे देख सकत हव, पूरा अभी खेत मन में पानी भरे भरे हे अउ सुखाए नहीं हे। अउ हमर ह लेकिन सुक्खा हो गए होही, लुए के लाइक मस्त। तो चलथन फिर लुबो हमर खेत ला आज। तो संगी हो, फाइनली हमन खेत तो पहुंच गेन, पापा शुरू ले आ गे रहिसे। अउ हंसिया वंसिया पूरा हमर आ गे हे, सब अस्त्र शस्त्र। अउ अम्मा ओती बहे अभी, अउ पापा बिही खात हे, सेव खात हे यार। अतिकन सेव लारिस लगत हे, अभी तक खतमे नहीं होए हे। त संगी हो, ए धान ला हमर लूना हे आज, मजा आ जाही। ज्यादा वृद्धि तो नहीं होए, बढ़े नहीं हे, लेकिन जो भी हे ठीक हे। अब अकाल टाइप के रहिसे, तब कैसे करिहा, जो हे सब ठीके हे। त आज एकरे लूना हे ई खेत ला, कमर तोड़ पूरा मेहनत जारी आज। का खाए हे? ओहो टूरा खाए के चालू, दिन में खाते चलत हे का तेकर दाई। मिक्सचर धरे हो भी। मिक्सचर बिस्कुट का का सब लेके आ गए। तो पहले थोड़ा काम करो, फिर लूबो संगी हो, तो मिलथन थोड़ा देर बाद। तो संगी हो, आज बिहियो लेके आहे, अउ भाई कुछ कुछ धरे हो, मोर हंसिया ल छांटे ल परही यार मोला। कोन हंसिया हरे दिख रे मोर हंसिया, देखा संगी हो मोर हंसिया ल बड़का। अम्मा पहुंच गया वो बाल्टी में पानी वानी धर के। मोर छोटे वाला भी। आज लूना हे अब धान। अब टूरा ला देखा था, धान लुए आहे अउ सब्जी काटे वाला हंसिया ला धर के आहे छोटमुटी, सेव काट काट के खात हे। देख। मस्त चलते हैं। ए, कत्ता मस्त मस्त चलथे का देखा था। काम करे में बहुत डेरिया हे मोर भाई हा। अम्मा, तहूँ सेव खाबे। तो संगी हो, धान के हाइट हे एकदम छोटे छोटे यार, कनिहा तोड़ हो जात हे पूरा बूता हा। एकदम छोटे। देखा था, जितनी बड़े बड़े हे, माड़ी तक नहीं आत हे भाई, ज्यादा कोंकरे ल परत हे, अति पिरात हे गोड़ गोड़ हा। पर कोई बात नहीं, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। तो संगी हो, आधा एक घंटा के मेहनत के बाद तुम लोग का भाई ने पूरा एक पाही पुरो दिस, देख रहे हो, पसीना छूट गया पूरा, एकदम ठंडा भी लगत रहतिस, लेकिन हवा नहीं चलत हे आज। अभी बचे बहुत कन यार, अभी तो पसीना छूट जाही पूरा। एक पाही हो गे तेकर खुशी हे। अउ ओती चलते अच्छा अभी धान लुवाई होन के। तो संगी हो, हाय संगी हो, का बताओ, दू पाही पुर गे, मजा आ गे। अब टाइम हे थोड़ा ब्रेक के, पानी वानी पिए, कुछ कुछ लाए हन तेल खाए के। अउ बहुत पसीना निकल गे भाई, अउ बहुत कन ऐसे लुआ गे संगी हो, देख सकत हा, खुशी होथे ऐसे धीरे धीरे लुआत रथे त। अब एती बचे छे, मजा आ जाथे, पर कनिहा अति पिरात हे, कनिहा कोड़ाई लग रही है नहीं संगी हो, पसीना छूट जात हे देख। तभे तो मजा आथे संगी हो। रेट ह ज्यादा हे दार धान के, त धाने ह ज्यादा नहीं हे। फाने फाना हे पूरा। त संगी हो, थोर थोर बचे हे, ओती के लोग मन लुवत हे, तब तक मैं दे छइहा, ए ऊपर तो पूरा कांदी वांदी हे, सांप बिच्छू के डर के बात हे, दे नीचे छइहा हे, तेती के मैं लुद के चातर कर देथों, एमेर बैठबो आराम से। त संगी हो, तुम्हर भाई हो मन के आत ले पूरा एमेर ला लू के बैठे के पूर्ति बना दिस, आराम से बैठबो, सब कोई पानी वानी पियो मस्त, तेकर फिर चालू होही हमर काम ह। त संगी हो, धान लुए के बाद सबके अब रेस्ट चलत हे। बिही चना जो जो लाए हन तेल खाबो पानी पी के। हमर बहिनी मन मोर को देखत हे, झोला म मुनगेसर ले आहे। तुमन खाए के नहीं जानो, मैं देखत हूँ। त मैं ह खा लेथों थोड़ा कन मुनगेसर, तेकर ले मिलबो फिर। त संगी हो, नाश्ता पानी हमर हो गए, अउ फिर तुम्हर भाई ह थोड़ा एनर्जी बूस्टर ले लिस, हंसिया हाथ में आगे। फिर तुम्हर भाई के अब फिर चलही लुवाई एक साथ। ओकर बाद फिर जाबो घर आराम से नहा के। लक्ष्मी ठंडा में आज कर्मा वाला बनाही, सुने हव स्टेटस देखे हो त कर्मा वाला डांस देखे चलना हे फिर। त फिर लुए के प्रारंभ करथन, फिर चलबो घर। संगी हो, तुमन मोर भाई ल देख सकत ह। एकर काम कर करके पूरा पोट लग गे हे, त सुतत हे, देखा त गोड़ा ही हाथ टांग के एकदम। ए टुरा ल कुछ कुछ क्वेश्चन पूछत हे स्कूल के, त नहीं जानत, देखा त सुतत हे एकदम फ्लैट। चल एती आ रे। छुट्टी के पूरा घरे के फायदा उठात हे संगी हो। देखा त सब लइका मन ला पूरा ले लेके लाए। बहुत फायदा हे का से, देखा त। चल चल आ जल्दी आ, तोला शाम के गुपचुप खवा ले खा। हाँ हाँ, एग रोल खवा, हाँ। संगी हो, धान लुवत लुवत देख सकत हमन ला सांप के बहुत बड़े गोज मिल गए हे, जो कि मैं बहुत जोर से डरा गए हन। ए दादा, सांपे चिकहू लगा, देखा संगी हो। काकर काकर खेत में इसने मिलथे, कमेंट करके बताइए संगी हो। ये दाऊ छे लइका ओकर। त अति कन सांप हे लगत हे हमर खेत में, देखा त सांपे सांप। भैया मैं, हाँ। इतना बड़ा कैसे पड़ा? अब हमर ऐसे खेत ह दोती लो आगे। एती बचे छे बने। संगी हो, हमर अउ खेत ती पूरा भी देखा त पानी भरे हे। काबर के ऊपर के खेत ह पले हे त पूरा। अउ थोकन बचे हे तेकर चलबो। मजा आगे, कनिहा टूट गे आज लगत हे पूरा। त संगी हो, धान लुआए के बाद यार हमन आ गेन घर अउ नहा धो डारेन, खाना बनत हे, ओकर बाद दबा के खाहा, तेकर ले फिर आराम करबो। त पूरा थक गेन संगी हो, त आज का ब्लॉग ल इही मेर खत्म कर देथन, मिलथन फिर कोनो नया ब्लॉग म। सब संगी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।